दानिया ने उसके पास बैठते मुलाजमा से बाउल लेकर सर टेबल पर रखा, फिर पट्टियां गीली करके उसके माथे पर रखी। अशु आंखें बंद करके लेटी रही। कुछ देर के बाद डॉक्टर आ गया। ज्यादा टेंशन की बात नहीं, बस नॉर्मल बुखार है, इंशाल्लाह आप ये दवाइयां दें ठीक हो जाएंगी। प्रिस्क्रिप्शन पकड़ाते हुए दानिया ने कहा था, अभी ये इंजेक्शन लगाना है। उन्होंने कुछ खाया पिया है? फिर दानिया को देखा। नहीं, अभी तक कुछ नहीं खाया। कुछ खा लें, पहले मैं लगाता हूँ। हाँ, हल्का फुल्का नाश्ता करके इसे इंजेक्शन दिया, फिर वो चले गए। दानिया इनको बाहर तक छोड़कर आई थी। इंजेक्शन लगाया गया था, अब वो आराम कर रही थी। सर, पुलिस आई है। वो आर्किटेक्ट के पास बैठा नक्शे पे तफसीली जायजा ले रहा था। जब रफाकत हमता हुआ उसके पास आया, वो लोग उस वक्त साइड पे थे। नजर आ गया है, वो लोग कुर्सियों पर बैठे उसी तरफ आ रहे थे। पता करो क्यों आए हैं। उसे अंदाजा था ऐसा कुछ होगा। जी सर। रफाकत वापस पलटा। पुलिस की गाड़ी करीब पहुंचकर रुक चुकी थी। अगले 10 सेकंड में वो दोनों हवलदार उनके करीब आए थे। जी सर। वो उन्हें बहुत ही मतवज्जो होकर, आपकी गिरफ्तारी के वारंट हैं, पेपर असम के आगे लहराए थे। क्यों? अपनी जगह से उठते उसे घुरा था, फिर उसके हाथ से पेपर पकड़कर पड़ा। ये भेजने वाले साहब खुद ही नहीं नहीं आए। ब्राउन चश्मा उतारते उसने गाड़ी की तरफ देखा था, फिर मुस्कुराते कलाई आगे की। गिरफ्तार कर सकते हो तो कर लो, उसके बाद क्या होगा उसकी जिम्मेदारी फिर मैं नहीं हूँगा। आप कर सकते हैं मिस्टर आसाम शेख। गाड़ी का दरवाज़ा खुला और अंदर से 27-28 साल की पुलिस इंस्पेक्टर निकली। काफ़ी खूबसूरत भी थी। बहुत कुछ कर सकता हूँ। कंधे उचकाए वो रिलैक्स था। अभी आपको जॉब की वार्निंग मिलेगी। आंख दबाते उसे देखा था। अच्छा। इससे पहले वो कुछ बोलती कि उसका मोबाइल बजा। घूरती नजरों से असम को देखा और फिर पॉकेट से मोबाइल निकाल कर कान लगाया। 2 सेकंड में चेहरे से वाज़ेह हो गया था कि क्या कहा जा रहा है। चलो वापस चलो। मोबाइल वापस जेब में डालते हुए सबको इशारा किया, फिर असम के करीब आई। ये बहुत महंगा पड़ेगा तुम्हें। कोई भी कानून अपने हाथ में नहीं ले सकता, अंडरस्टैंड। स्टिक उसके सीने पर बजाते हुए वो काफी तैश में लग रही थी। लेकिन कानून तो हाथ में ले सकता है ना। उसके कान के करीब होते हुए वो जता गया था और पुरुषे के इतने एटीट्यूड पे वो जल भुन गई थी। गुड बाय असम। एक दिल जलाने वाली मुस्कुराहट से नवाजा था। एक दिन खुद हथकड़ी पहनाऊंगी। उसके करीब से गाड़ी निकलते हुए परिचय ने उसे वार्न किया था। असम सर झटकते वापस अपनी जगह पे आया था। ये मोहतरम कुछ ज्यादा ही बाजू लंबे हो रहे हैं, काटने पड़ेंगे। बैठते रफाकत जब पुलिस वाले एरिया में एंटर हुई थी तभी असम ने मैसेज कर दिया था। फिर वो पूरा दिन छोटे छोटे कामों में गुजर गया। मेंशन में अशु किस हाल में थी, इन सब से वो बहुत बेनियाज था। सेठ अली, जो किसी दौर में असपन का गार्ड रह चुका था और अब अपने इलाके के वडेरों में शामिल अपने इलाके के कई लोगों पे हुकूमत कर रहा था। वो जो किसी हुकूम और हाकिम बिना जुल्म की इंतहा के उसके अंदर जितने भी लोग थे उससे होप खाते थे, क्योंकि सेठ अली को किसी को भी मारने से घबराता नहीं था, फिर चाहे अगला कसूरवार हो या ना रहा हो। ये 13 साल पहले मिला था। आज से 13 साल पहले वो एक बहुत बड़ी हवेली में गार्ड की नौकरी करता था और उसका मालिक एक बहुत अच्छा और सुलझा हुआ इंसान होने के साथ साथ कुशादा दिल भी था। हर माह उसकी तनख्वाह में इजाफा होता और उसकी नौकरी वैसे तो बहुत खुश था, लेकिन कभी कभी ख्याल आता था कि काश वो असपंद की तरह कामयाब इंसान होता और ऐसे कई नौकरों और गार्ड्स उनके गुलाम होते। लेकिन कैसे? उसने भी तो अपनी आधी जिंदगी असपंद का गार्ड बनकर गुजारी थी। वहां गेट के सामने बैठा आते जाते लोगों को देखता और उन आते जाते लोगों में एक दिन हमीद का भी गुजर हुआ था। फिर वहां से रोज गुजरने लगा। अली उसे देखता। शक्ल से वो सीधा और बिल्कुल मासूम लगता था। उसका हवेली की तरफ देखना अली नोट करता था। एक दिन उसके जहन में एक ख्याल आया। इस ख्याल का दारोमदार वो गुजरने वाला शख्स था जो उसकी जिंदगी का पता खेलने वाला था। अस्सलाम वालेकुम असमन साहब। असमन लाइब्रेरी में बैठे बुक पढ़ रहे थे। अली जब इजाजत लेकर अंदर दाखिल हुआ, वालेकुम सलाम, आओ अंदर आओ। उसे अपने पास बुलाया। सर, वो दरअसल आपसे बात करनी थी। हाँ बोलो, सुन रहा हूँ। कहो कहो। किताब बंद करते हुए उसे देखते हुए उसने उसे इजाजत दी। साहब, असल में मैं गेट पे अकेला होता हूँ। अक्सर असाम साहब को कहीं जाना पड़ जाए तो मैडम मुझे साथ भेज देती हैं। फिर पीछे गेट पे कोई नहीं होता, तो मैं सोच रहा हूँ कि अगर आप मुनासिब लगे तो एक और गार्ड रख लें। ठीक है। असमंद इस बात की समझ गए थे कि इसके लिए उसी को तलाश करने के लिए कह दिया। अगले दिन हमीद असमंद के सामने खड़ा था। असमंद को उसकी काबिलियत और दयानतदारी से बहुत फायदा हुआ। जब वो अली से अगले ओहदे पर पहुंचने लगा तो अली को लगा कि उसकी जिंदगी की सबसे बड़ी गलती हमीद को वहां लाकर कर दी। हमीद असमंद के दिल के करीब होता गया था। उसके तमाम बिजनेस में हमीद का नाम आने लगा था और अली वहीं गेट के सामने बैठा। असमंद ने के बाद हमीद को कामयाब होता देखकर उसने अपना प्लान चेंज किया और एक रात ही, जब भयानक रात गार्ड का काम होता हिफाजत करना, फिर चाहे वो दिन के उजाले में करे या स्याह गनौरी रात में, लेकिन ये मुहाफिज लूटने के लिए पहुंचा। पहले इज्जत फिर दौलत, ये दोनों चीजें थी असपंद। सबके सोने के बाद वो मिसिज असपंद के कमरे में आया। असपंद साहब आजकल बिजनेस टूर पर गए हुए थे।
उसने बड़ी खामोशी से मौका अच्छा था। अली ने हमीद का हुलिया अपनाया और मुंह पर कपड़ा करके अपनी अंधेरी रात में मिसेज असपंद को लूटने पहुंचा। वो नहीं जानता था कि वहां दो लोग मौजूद थे। असाम जो बाथरूम में था, शोर की आवाज पे बाहर निकला तो हमीद उसकी माँ को काबू में लिए उसके कपड़े फाड़ रहा था। असाम ने पास पड़ा औजार उठाकर उसके सर पर मारना चाहता, लेकिन उसने देख लिया। इससे पहले कि वो औजार उसके सर पर लगता, उसने पास पड़ी शीशे की बोतल उठाकर असाम के सर पर दे मारी थी। और रात असाम की जिंदगी की संगीन रात थी। अपनी माँ के लिए वो कुछ नहीं कर पाया था और अपने बाप से भी नहीं कह पाया कि ये सब किसने किया है। उसे हमीद से नफरत हो गई थी। दूसरी तरफ अली बिना शादी के बाप बनने वाला था। ये खबर कुछ दिन के बाद शेख हाउस के हर मुलाजिम को पता चल गई, लेकिन ये बात जानते थे कि मिसिज असाम एक्सपेक्ट कर रही है। असमन की नींदें उड़ गई थी, क्योंकि क्योंकि वो जानते थे कि उनके दरमियान ऐसा कुछ नहीं हुआ और वो बाप बनते। उन्होंने ये बात हमीद से की। हमीद ने उन्हें मशवरा दिया कि अबार्शन करवा दें, लेकिन उससे पहले कि वो अबार्शन करवाते अली ने चाल चली और हमीद के ज़हन में बिठाया कि हर तरफ यही कहा जाए कि ये बच्चा असपन का ही है। कौन सा किसी को पता चलेगा? ये बात इन तीनों के दिलों में दफन हो जाएगी। सर हमीद पागल होने वाली है, हर वक्त रोती और चिल्लाती रहती। 9 महीने गुजर गए, एक बच्ची ने दुनिया में आंख खोली, जैसे देखकर मिसिज असपंद की मुराद पूरी हुई हो। बेटा तो पहले ही था, अब बेटी भी अल्लाह ने दे दिया। नाजायज ही सही था तो उनके जिस्म का टुकड़ा, और यही बात असपंद को काट जाती। एक नाजायज बच्ची। उन्होंने उसे खत्म करने का सोचा, फिर हमीद से बात की। उसके कहने पर हमीद ने एक कत्ल किया था और एक वो कत्ल मिसिज असपंद, उसकी नौमौलूद बेटी का नहीं बल्कि असपंद का। बुरी सच्चाई थी। ये नफरत का दूसरा पौधा था जो असाम के दिल में हमीद के लिए लगा था। और रात को देर से घर आया। कमरे में दाखिल होते बेड की तरफ नजर किए अशु दूसरी तरफ रुख किए लेटी थी। एकदम से कल रात वाला वाकया याद आया था। जूते उतार कर साइड पर रखते हुए लगे मिरर में उसका चेहरा देखने की कोशिश की और आंखें बंद की। शायद वो सो रही थी और 10 मिनट में फ्रेश होके वापस आया और हनूज उसी हालत में लेटी थी। शायद नाराज है। बाल बनाते उसे नजरों में रखा हुआ था, पलकें हल्की हल्की लर्ज रही थी। चेहरा अभी भी सुरख था। अपनी साइड पे आके बैठा। उसके बैठने पे अशु ने कोई हरकत नहीं की थी। वो एकदम हैरान हुआ। उसे अब गड़बड़ का एहसास हुआ। उसके करीब होते उसके कंधे पे हाथ रखा जो तप रहा था। अशु उसे सीधा किया और वो कराह के रह गई थी। बुखार है आपको? आंखें खोली, रुख अपनी तरफ किया तो वो सर ढलक गया। जल्दी से फोन करके डॉक्टर को कॉल की थी। कॉल करके बाहर आया। दानिया आपी को आवाज दी जो किचन में थी, फौरन ऊपर आई। कब से इनकी तबीयत खराब है? बंदा बहुत देख ही लेता है यार। परेशानी में उसके पूरे वजूद छिलक रहा था। जी देख चुकी हूँ, अभी इसी के लिए ही परहेजी खाना बना रही थी। तुम्हें ही पता नहीं था। उसे जताते हुए अशु के पास बैठी और उससे फिर से बुखार हो गया। पहले दोपहर में एक बार ठीक हो गई थी तुम्हारी बीवी, तुम्हें चाहिए इसका ख्याल रखो। लेकिन नहीं, तुम्हें तो फुर्सत ही कहाँ अपने कामों से। उसे डांटते हुए रूम फ्रीजर से बर्फ के क्यूब्स निकाले और फिर बादल जो सुबह से ही वहीं पड़ा था और उसमें पानी में डालने में उसके माथे पे पट्टियां रखी। और असाम को अभी उनकी डांट जरा भी बुरी नहीं लग रही थी। अब यहाँ टहल क्यों रहे हो? डॉक्टर को बुला। मुस्कुराहट छुपाते उसे देखा था जो मुसलसल टहले अशु को ही देख रहा था। डॉक्टर आ रहा है, रुका नहीं। तुम बताओ, रात को ठीक थी? हाँ बिल्कुल ठीक थी। सुबह हुआ शायद। उसे गिल्ट हुआ और अगर रात को वो थोड़ा सा खुद कंट्रोल कर लेता तो अभी उसकी हालत ऐसी ना होती। पहले हाथ की छोटी उंगली ये प्लास्टर लगा हुआ था और सर के पीछे अलग से चोट थी। ऊपर से ये पेशानी को मसलते वो पशेमान था। कुछ देर में वही डॉक्टर दोबारा आया था। क्या हुआ, अभी तक आराम नहीं आया? अपना बैग रखते उनके पास आया था। नहीं आया तो बुलाते। उसके फजूल बात पे असाम उखड़ा और डॉक्टर ने दोबारा से चेक किया था। ज्यादा परेशान ना हो, बिल्कुल नॉर्मल बुखार है, ये ठीक हो जाएंगी। बस इनकी खुराक का बहुत ख्याल रखें और ये ड्रिप लगवाएं इन्हें। ओके ओके ओके, कोई प्रॉब्लम नहीं, आप बस ड्रिप मंगवा लें, फिर मैं लगाता हूँ। वो कहकर हम दोबारा से उनको अपनी तरफ मतवज्जो किया। फिर असाम ने कॉल करके ड्रिप मंगवाई थी जो डॉक्टर लगा के चला गया था और ड्रिप खत्म होने के बाद उसे थोड़ी सी एनर्जी मिली थी। डॉक्टर के जाने के बाद दानिया आपी ने कुछ देर वहां बैठी रही और फिर नीचे चली। अबान सो चुका था। अपने कमरे में आकर उन्होंने किसी को कॉल की। काम हो गया है बाबा। एक पुरस्कार सी मुस्कुराहट उसके चेहरे पर नुमाया थी। 1 घंटे की ट्रिप के दौरान अशु को कुछ बेहतरी में होगी। ट्रिप उतारते असाम ने उसका तकिया सीधा किया। कुछ देर सो जाए, कमजोरी खत्म होगी। कंफर्ट उस पर सीधा किया था। नहीं बाहर जाना है। सारा दिन कमरे में बंद रह रहकर उसका दिल घबरा रहा था। अभी ठीक नहीं है, जब ठीक होंगी तो मैं खुद बाहर ले जाऊंगा। ठीक हूँ मैं। गनुदगी के बावजूद भी वो बैठ गई। असम ने सहारा देकर उसे खड़ा करना चाहा, लेकिन अशु ने उसका हाथ झटक दिया। मुझे आपकी हमदर्दियां नहीं चाहिए, जैसे हैं वैसे ही रहा करें। तंज करते हुए उठने की कोशिश की, लेकिन सारी इतना चिकरा रहा था कि वापस बैठ गई। असम साइड पे खड़ा हुआ उसे देख रहा था। जाएं आप बाहर। वापस बैठते देख के चोट की थी। आपको देख के ही कह रहा हूँ आराम करें। सीने पे बाजू बांधे
टांगे थोड़ी सी खोल कर खड़ा हुआ और उसे घूर रहा था। हाँ तो उसे लगाने नहीं दिया था, कोशिश करके अपनी ही बतीसी बेसी हो जाती। अशोक को कोई जवाब दिए बिना ही वो असाम भी खड़ा हुआ। अब जाके सो जाएं, मेरी फिक्र ना करें। और यूं अगड़ के खड़े होने पे अशोक को उलझन हो रही थी। फिक्र नहीं करें, वो जमा रहा, बस देख रहा हूँ आपकी जिद कब टूटेगी। हाँ किसी को परवाह नहीं है। उसकी बात पे अशोक का दिल उदास हुआ। वो कहते हुए पीछे होके लेट गई थी। असाम भी अपनी तरफ के आके लेट गया। हल्का सा एसी ऑन करते हुए अशोक को देखा और आंखें मूंदते हुए कुछ सोच रही थी। सो जाए, सारा दिन ऐसे ही बेचैनी में गुजरा है। ऐसे जबरदस्ती की सीट के होश से लगाया। पहले तो फड़फड़ाई, फिर उसके कुशादा सीने में मुंह छुपा लिया। यही अलग के बाद आखिरी सहारा था। जन्नत के पत्ते भी पड़ा हुआ है, वापिस रखा। अब हयात भी पड़ा हुआ है। इज्जत और रेजी इस वक्त उर्दू बाजार में घूम रहे थे। यार ये पीरे क्या में ले लो। ये भी निमरा अहमद का। रेजी कुछ कोई 10 नावल देख चुका था, ये सब पढ़े हैं। माला लेना था, वो मिल नहीं रहा। कंप्लीट नहीं हुआ तो कैसे मिलेगा। अरेज आजिज था। सब दुकानदारों ने यही कहा था कि वो अभी आया। थक गए हैं इतनी जल्दी। अगर तुम्हारी बीवी नावल पढ़ने वाली हुई तो क्या करोगे। उसकी पतली हुई हालत को एंजॉय कर रही थी। मैं निकाहनामे पे शर्त लिखवाऊंगा कि उसे नावल पढ़ने का पागलपन ना हो। और फिर बेशक नावल्स के साथ शादी करे और उन्हें के साथ हनीमून पे जाए। वो लोग उस शाह पे भी बिना कुछ खरीदे बाहर निकल आए थे। अगर तुम्हें पता ही बाद में चले कि इज्जत ने बाल सीधे करते हुए देखा और जीन्स पे शर्ट के साथ ही गले में दुपट्टा लपेटे उसके आगे आगे जा रही थी। पीछे से शूट्स पहनने में उकताबा रेजी उसके पास देख रहा था। तलाक दे दूंगा, कंधे उचकाते हुए उसके 2 कदम आगे निकल गया। जबकि इज्जत मुंह को ले शाक्ट हुई थी और उसका दिल जोर से धड़का था। इसे रेजी अच्छा लगने लगा था। और क्या उसे पसंद आएगी। उसने तो माबीर और अशोक को जुदा करने में अहम किरदार अदा किया था। अब सब पलट के अब तक उस तक आ जाएगा। वो लापरवाही से आते हुए अरेज को देख रही थी। ना होता हो, और ऐसा भी होता है कि मैं ये कर दूं। सच में जितना भी आप लोगों के लिए ख्वार हो रहा हूँ जिंदगी में कभी नहीं इतना भी नहीं है। बस अगली शॉप पे देखते हैं, कोई अच्छा मिले तो ठीक है। 3 तो हो गए हैं ना, और ले लेंगे। उसे तसल्ली दी। पिछले 3 घंटे में हम 3 घंटों के लिए अगले 2 घंटे ज़ाया नहीं कर सकते। अशु के मिल चुके हैं। मैंने तो नहीं कहा था। आप भी इसी जैसी हैं। आपको नावल्स की इतनी इन्फॉर्मेशन ना होती तो इतना जलील ना होना पड़ता। अच्छा बस कर दो। और नहीं ले रहे। और वहीं वापस मुड़ी उसे बुरा लगा। अच्छा रुके रेज। उसने गलाई पकड़ कर रोका। बस दो इसके अलावा जाने दो। उसका दिल नरम हुआ। नहीं अब नहीं। अब अपनी कलाई खींचते हुए वापस बाइक की तरफ चल पड़ा। चलो फिर बैठो। नहीं जाना तुम्हारे साथ, मैं कैब से चली जाऊंगी। जाने इसे किस चीज ने हर्ट किया था। सॉरी, इसीलिए नावल वाली से शादी नहीं करनी। एक तो इतनी मेहनत से नावल ढूंढो और फिर मनाओ भी। तो मैंने कब कहा कि मुझसे शादी करो। जाकर किसी अनपढ़ जाहिल से कर लेना जो पढ़ना नहीं जानती हो। और उसके पास आकर रुकी और बैठ गई। रेजी वहीं उसे जाते हुए देख रहा था। कितनी देर वो यही समझ नहीं पाया था कि बात इज्जत के बारे में ही हो रही थी या किसी और के बारे में। बाइक स्टार्ट करते हुए ऊपर पीछे हो लिया था। सेठ साहब, ये फैक्ट्री का नक्शा है। एक बड़े कागज के सामने हाथ फैलाते हुए आर्किटेक्ट ने उसे देखा था। यहाँ से असाम साहब ने बैग डोर रखे हैं। एक जगह उंगली रखते हुए मेंशन किया। और यही जगह हमारे लिए काम भी आएगी। मतलब यहाँ से पेट्रोल के ड्रम अंदर जाएंगे और ये पेट्रोल असम फैक्ट्री के चलाने के लिए ज़रूरत पड़ेगा। और जब तक फैक्ट्री अपने पैरों पर खड़ी नहीं हो जाती वो अपना पेट्रोल इस्तेमाल करेगा। जब हर चीज़ मुकम्मल हो जाएगी फिर मैं अपने ड्रम सप्लाई करूँगा जो इसकी फैक्ट्री को धमाके की तरह उड़ाएंगे। यहाँ असम के कदम उखड़ेंगे और हम अपने कदम जमाएंगे। हंसते हुए पूरी प्लानिंग बता रहा था। ये प्रोसेस बहुत लंबा है। पहले तो फैक्ट्री बने 1 साल लगेगा और फिर इसका नाम होने में 1 साल लगेगा। फिर कहीं जाकर आर्किटेक्ट ने टाइम टेबल सेट किया। नहीं, ये फैक्ट्री 6 महीनों में तैयार होगी और असम अपने तमाम जराए लगाएगा। इसका नाम होने में दो माह लगेंगे, टोटल 8 माह। इन महीनों में उसे सख्त मेहनत कर सकता है। इस ज़मीन और इस फैक्ट्री के लिए मैंने अपने हाथ खून से रंगे हैं। इतनी आसानी से सब थोड़ी जाएगा। 13 साल बाद इसी जगह पे सेठ अली का झंडा लहराएगा, वो सोच रहा था। और आर्किटेक्ट इसकी सोच से बेखबर नक्शा रोल के करके बगल में दबा पागल हो गया था। मोरे बाहर 2 औरतें आई हैं। इज्जत जो अभी भी गाड़ी से उतरी थी उनको अपने गेट के सामने खड़े देखकर हैरान हुई थी। फिर परवशी को बताया, वो बाहर आई। उन्हें ड्राइंग रूम में बिठाया। वो लोग बिनिश के घर से थी। असल में हम लोग जानते हैं ये मौका ठीक नहीं है। आपके भाई साहब बीमार हैं, लेकिन क्या करें, वक्त इतनी तेजी से गुजर रहा है। लगता है कुछ दिन और रुकते तो सब कुछ हाथ से निकल जाता। फजूल तुमहीद या बड़ी औरत ने पलवशी को देखा था। हमारे बच्चे एक दूसरे को पसंद करते हैं। उनकी बात पे पलवशी के तासुरात बदल रहे थे। कौन से हमारे बच्चे? इन्हें बुरा लगा। इन्हें लगा कि शायद इज्जत की बात कर रही हैं, क्योंकि लड़के वाले ऐसे ही रिश्ते लेकर पहुंच जाते हैं।
वो उनकी बातें बड़ी तवज्जो से सुन रही थी। महाबीर और बीनश एकदम से हैरान होते हुए उनकी तरफ देखने लगी। जी, ओ अच्छा अच्छा अच्छा। अब वो मुस्कुराई क्योंकि वो बीनश से पहले मिल चुकी थी। जी, हम चाहते हैं कि कोई रिश्ते की बात चलाएं। अब दूसरी औरत बोली थी। हाँ, क्यों नहीं, मैं तो खुद भी यही चाहती हूँ। अभी हतीब साहब को बुलाती हूँ, वो वहाँ महाबीर और बिनश की मंगनी की तारीख रखेंगी, जो कि 2 हफ्ते के बाद। अभी उन्हें खबर नहीं थी यहाँ क्या हो रहा है, तबीयत कैसी है। टीवी लाउंज में बैठते हुए जब असाम उनके करीब आकर बैठा तो वो जल्दी में आ गया था। ठीक हूँ, रिमोट रखकर वो खड़ी होने लगी थी। असाम ने वापस बिठाया। नाराज होने की गलती नहीं करना, हाथ पकड़ते घूरा था। हो भी नहीं रही। हाथ खींचते हुए अशु ने मुंह बनाया था। तो फिर बीवियों वाले नखरे कर रही हैं। उसके मुंह पर सोने पर आबरू उचकाई थी। जी नहीं, मैं अब आपको अपना शोहर समझती ही नहीं हूँ। हाथ जोर से खींचा था। तो और क्या समझती हो गुलाम? वो सीरियस हुआ। खरीदार, आपने मुझे खरीदा है। उसे ये बात नहीं भूलती थी। नहीं खरीदा मैंने नहीं, बस आपके बाबा ने बेचा था तो मुझे लेना पड़ा। वरना वरना अशु ने उसकी आंखों में देखा। वरना आप इस दुनिया में ना होती। इसके कान के करीब होते हुए उसे डराना चाहा। मेरे बाबा मुझे बचपन में ही मार देना चाहते थे, धड़कते दिल के साथ पूछा। वो पहले ही खौफजदा थी। हाँ, तो वो तो मैंने देख ही लिया। और कहा ये मुझे दे दे, मुझसे पैसे ले ले। और उसके चेहरे से कहीं नहीं लग रहा था कि वो मजाक कर रहा था। कितने पैसे चाहिए थे उन्हें? बुझते दिल के साथ पूछा था। 1.5 करोड़ चाहिए थे उन्हें, लेकिन मैंने सोचा इतनी बड़ी गुड़िया 1.5 करोड़ में नहीं, सीधा 2 करोड़ में खरीद लेता हूँ, उनका भी भला होगा। और मेरा तो वैसे ही हो रहा है। उसकी आंखों में फैलती नमी को देखकर वो रुके। बाबा ऐसा क्यों किया? उसकी आवाज में भी नमी घुली। मुझे क्या पता, शायद उन्हें तुम अच्छी ना लगती हो। वो अभी तक उनके दिल से खेल रहा था और अशु का दिल जैसे कोई मुट्ठी में पींच रहा था। मैं बाबा से नफरत करती हूँ, वो उनसे दूर हुई। मैं उनसे शदीद नफरत करती हूँ। वो मेरे प्यारे बाबा नहीं है। वो मुझसे प्यार नहीं करते। सारी जिंदगी उन्होंने मेरे साथ प्यार का ड्रामा किया। बहती आंखों के साथ वो चिल्लाई थी। वो रेजी से मोहब्बत करते थे क्योंकि वो बेटा था। मुझे डांटते थे। उन्होंने कभी मेरी ख्वाहिश पूरी नहीं की थी। वो जमीन पर बैठी। आपको पता है, उसकी आवाज ऊंची ऊंची होने लगी। वो हमेशा मुझे कहते थे कि वो मुझसे हिचकी बंदी और बेटियां तो बाबा की जान होती हैं ना। वो मुझे जान कहते थे मैं उनके दिल का तगड़ा टुकड़ा हूँ। दिल को कोई ऐसे बेचता है। तड़प के आसाम को देखा और दिल निकाल दे तो मर जाता है ना बंदा। तो वो जिंदा क्यों थे? वो मर जाते। जो उसके कदमों में बैठी रो रही थी, उसके घुटनों को थामा। मेरी जान है इनमें यार, वो कैसे मुझे मार सकते थे? आप झूठ बोल रहे हैं। आपने जबरदस्ती खरीदा होगा। वो पीछे सिरकी थी। अशु सामने एकदम से उसे बाजू से पकड़ के उठाया था। मैं मजाक कर रहा था। उसके चेहरे को हाथों के प्याले में लिया। आप इतनी न नहीं, आप मजाक नहीं कर रहे थे, सब सच है। क्योंकि मैंने बाबा से खुद सुना था। उसके हाथों पे हाथ रखे हुए उसे देख रही थी। क्या सुना था आपने? अपने अंगूठों से उसके आंसू साफ किए थे। बाबा किसी से कह रहे थे कि उन्होंने मुझे आपको सील कर दिया है। कब सुना था? उसे सोफे पर बिठा के पानी से जग निकाला था जब नर्वस ब्रेक डाउन हुआ था। लबों से गिलास लगाते हिचकी ली थी। ओ, यानी उस दिन उसने ये खबर सुनी थी। तो वो तो सोच रहा था कि कभी उसे नहीं बताएगा। वो तो पहले ही जानती थी कि उस दिन वापसी पे उससे ये बात की थी। असाम मजाक समझा था। वो वैसे ऐसे ही कह रहे होंगे। आप प्लीज रो नहीं। उसके आंसू असाम को तकलीफ दे रहे थे। कितनी देर उसे बुलाता रहा और वो जानता था कि ये बात उसे तकलीफ दे रही थी। वो कभी नहीं चाहता था कि एक बेटी का दिल अपने बाप के लिए खराब होता। उसकी दुश्मनी हमीद से थी और हमीद को तकलीफ देना चाहता था। यहाँ पर तो अजियत को तकलीफ हो रही थी, इशू को तकलीफ हो रही थी। चेहरा ठीक करें। वो लोग कमरे में थे। अशु रो रो कर आंखें से जा चुके थे नीचे। इज्जत और रेजी उसे मिलने आए थे। मैं नहीं जा रही। उसका बिल्कुल भी दिल नहीं चाह रहा था वहां से उठने को, क्योंकि वो नहीं जा रही थी। शाबाश, उठे, दिल बहलाने की कोशिश करें, हाथ मुंह धो लें। इंतजार करवाना अच्छा नहीं लगता। गर्दन के दोनों अतराफ बिखरे बालों को समेटकर वो पीछे किया। जाएं आप। बालों को कैचर लगाते उठाया और अभी वो नचार उठ गई थी। अजय से मुंह हाथ धोकर क्रीम लगाई और सांवला सा रंग मुरझा सा गया था। कशिश बांध पट गई थी। आप भी आए। निकलते निकलते ख्याल आया था रुकी। मैं क्या करूंगा? वो सोने लगा। जो मैं करूंगी। उसके करीब उठते हुए इशारा किया। नहीं आ रहा। वो जिद भी नहीं करनी आपने तो क्या उठ आंखों पर रखा था। मैं भी नहीं जाऊंगी यार। आपके वो बहन भाई हैं, मेरे नहीं। और आराम से चली जाए, वरना मैं अपने तरीके से छोड़कर आऊंगा। वो वार्निंग देते हुए उसे घूर गया। अगली बार आपको पहले भेजूंगी। झुककर उसके बाल खींचकर वह फिर से गले पे झूलता हुआ दुपट्टा सीधा किया और बाहर निकल गई। असम हैरानी से उसे देख रहे। जंगली बिल्ली जल्दी नहीं आगे। रेजी उसके सामने जगह था और फिर इज्जत से बोली, ये तुम्हारी चीजें देने आए थे। टेबल पर पड़े पैकेट उसकी तरफ खिसकाया। ये किसने लिए? नावल निकाल कर देखते मुस्कुराई। कौन खरीद सकता है? रेजी ने जलकर कहा। इज्जत ने कंधे उचकाए। थैंक यू, मेरा वक्त अच्छा गुजरेगा। वो दोबारा शापर में डालती
सीधी हुई। तुम रो के आई हो? इज्जत ने बगौर उसे देख रही थी। नहीं, सो के जल्दी से बात बनाई। कल थोड़ी तबीयत खराब थी तो ड्रिप लगाई थी, इसी वजह से गनूदगी है। आप ड्रिप लगाने से नींद नहीं आती? रेजी बोला था। नहीं आती है, लेकिन डॉक्टर ने शायद इंजेक्शन मिलाया था, बस इसीलिए। हम कुछ तो नहीं छुपा रही? वो भाई था मशकूक नजरों से देखा। नहीं, क्या छुपाना है? सटपटाई। ये तो तुम ही बताओ। कुछ नहीं, फजूल में शक नहीं करो। और ये चाय पियो। मेड रिफ्रेशमेंट लेकर आई थी। हाँ, अब वो तुम्हें अपने प्राइवेट लम्हे तो नहीं बता सकती ना। मेड के जाने के बाद इज्जत बड़बड़ाई थी और अशु सुर्ख होती। इज्जत अभी भी रेजी से नाराज थी। बकौल उसके बोझ पर एहसान करता था और रजी वाकई ये सोचता उसके काम आके एहसान ही करता था। अब लोगों को ये नावल का चस्का पहले तो नहीं था, अब कहाँ से आया? पहले भी था, बस पहले हम कॉलेज में लाइब्रेरी में ले लेते थे, अब जबकि घर में लाइब्रेरी तो है नहीं तो बाजार से लेने पड़ रहे हैं। अशु ने तफसील बताई थी। तो क्या जानू, हम नावल पढ़ने वाले कितने हसास होते हैं। हमारी अलग ही एक दुनिया होती है जहाँ हम ऐश करते हैं। इज्जत ने टेढ़ी आंख कहा और रजी को जलाना जा अपने ख्वाबों की दुनिया कहते हैं, और जब ख्वाब टूटते हैं ना तो बड़ी तकलीफ होती है। ये ऐश और इशरत घर के कामों में बदल जाते हैं। हसास दिल जब अम्मा के ताने तछने सुनता है ना तो बहुत जोर का टूटता है। रेजी ने पूरा घूमते हुए अपनी उसकी आंखों में देख के कहा था। ये तुम लोग दुश्मन कब से बने हो? अशु हैरत से उसकी जली हुई बातें सुन रही थी। जब से तुमने नावल्स का कहा है, तुम्हारी वजह से। मैंने नावल्स लेने का कहा तो लड़ने को तो नहीं कहा था। तुम्हारे भाई ने ही शुरू किया है सब, वरना मुझे क्या पड़ी थी इसके मुंह लगने की। आप को मुंह लगा भी नहीं रहा, मैं लग भी नहीं रही। लगाऊंगा भी तो लगेंगी नहीं, तुम लगाओगे भी तब भी नहीं लगूंगी। बस बस बस। इनकी पैर पटर पटर चलती हुई जुबान अशु ने रोका था। तुम लोग बेशक एक दूसरे को मुंह लगा दिया, लगाओ या ना लगाओ, लेकिन अभी ये चाय को मुंह लगाओ, ये ठंडी हो रही है। हूँ। रेजी ने कप उठाया। इज्जत ने भी आगे होके अपना मग उठा लिया। इनके जाने के बाद वो कमरे में आई तो साम सो रहा था। अपनी साइड पे आते हुए नावल साइड टेबल पर रखे और फिर दूसरा पैकेट खोला जिसमें उसकी कबड़ वाली छोटी छोटी चीजें थी। ज्वेलरी, कार्ड्स और कॉलेज और दोस्तों की स्कूल की में दोस्तों ने दिए थे, और एक पत्थर काले रंग का। ये वही था जो असम ने बेचा था। जो कुछ याद आने पे असम की गाल के नीचे तकिए खींचा था। हूँ, जो गहरी नींद में था। एक दिन तकिया खींचता, आपके पास मेरा नंबर कहाँ से आया था? कौन सा नंबर? अब चेहरा उसकी तरफ गया। मेरा मोबाइल नंबर, उसने शादी से पहले मुझे कॉल की थी, याद है आपको? वो उसे देख रही थी। मुझे नहीं याद। आंखें वापस बंद किए जवाब दिया। वही, जबकि आपने पत्थर भेजा था उसी रात को आपने कॉल भी की थी। याद करें। मुझे फिलहाल कुछ याद नहीं है, और तंग न करें, सोने दें। क्यों सोने दो? मैं जाग रही हूँ, आप सो रही हैं। कुछ ज्यादा फ्री नहीं हो रही हैं आप? आंखें खोलते हुए से बगौर देखा। दुपट्टा सर से लगता कंधे पे झूल रहा था। हाँ जी, सारा दिन फ्री होती हूँ, कुछ करने को नहीं होता, बोर होती हूँ ना। अभी आप घर होते भी तो बोर हो रही हूँ। और हंसते हुए देखा तो बिल्कुल अकेली हो गई थी। हाँ, अकेली कहाँ है? दानिया आप ही होती तो है। अबान अबान की तो बात ही मत करें, उसे आपने ही मना किया हुआ है ना। अच्छा, दानिया आप ही से ही दोस्ती कर लें। कैसे करूँ? वो भी तो सारा दिन अपने कमरे में रहती हैं या अबान के पास। मैं तो अपना काम छोड़ दूँ? आईब्रो उचकाए, क्योंकि हर हाल को वो इनकार कर रहा था। नहीं नहीं नहीं, बस मेरा मोबाइल वापस कर दे। मोबाइल नहीं देना, इसके अलावा और जो कुछ भी। मोबाइल में क्या मसला है? मैंने कौन सा किसी को गैर नंबर पे कॉल करनी है? बस उसके आगे कुछ नहीं। ये जो नावल मंगवाया ना, ये पढ़ा करें। पढ़ लूंगी, शुक्रिया मशवरा देने के लिए। अशु ने गुस्सा आ गया था। मेरा मोबाइल वापस करें। मुझे नहीं पता, पहले किया हुआ था ना, भूल गई। फजूल की जिद ना करें, खुद नुकसान उठाती हैं। दूसरी तरफ चेहरा फेरते हुए उसने उसका दिल तोड़ दिया। अशु सबर का घूंट भरते हुए बदतमीज उसकी चोटी पुश्त को घूरते हुए बड़बड़ाई थी। सलाम असम शेख। अगले दिन वो ऑफिस बैठा तो जब अननोन नंबर से कॉल आई थी। वालेकुम सलाम जी कहिए। वो फाइल देख रहा था। आज बशीर एंड सन्स कंपनी की डिलीवरी करनी थी और वक्त बहुत कम था। इनविटेशन का कार्ड मिला तो मिल गया होगा ना। इनविटेशन का कार्ड महावीर ने गेट से दाखिल होते हुए वापस बंद किया था। इनविटेशन सोचते उसने टेबल पर नजर दौड़ाई। सामने ब्राउन कलर का कार्ड पड़ा हुआ था। जैसे उठाकर देखा महावीर। अच्छा, मुबारक हो भाई, बड़े जल्दी खत्म होगी मोहब्बत। और लतीफ सा कार्ड्स खोला था। अपनी बीवी को साथ आइएगा, इंतजार करूंगा। उसके तंज को इग्नोर करते हुए महावीर ने टीवी में दाखिल होते हुए सामने पुलवशे शॉपिंग बैग्स फैलाए हुए थे। मेरा तो मुश्किल है, लेकिन अपनी मिसिस को भेज दूंगा। दोबारा फाइल पे नजरें मरकूज की थी। जी बेहतर। फोन बंद करके जेब में डाला। देखो इनमें से कौन सा कल पहनोगी? फोन बंद होते हुए पुलवशे ने उसे मुखातिब किया। ये ग्रीन वाला। सी ग्रीन कलर पे निशानदेही करते हुए वो किचन में आया। पानी के गिलास बुआ को कहते वापस पुलवशे के पास बैठ गया था। मैं तुम्हारे लिए बहुत खुश हूँ। वो वाकई बहुत खुश थी। महावीर को मनाने में ज्यादा मसला ही नहीं हुआ। शादी तो करनी ही थी ना। अशु से पहले नहीं हो सकी तो अब कैसे? बिन्नी से ही कर लेता।
کہتے ہی اگر وہ نہ ملے جس سے محبت ہو تو اس سے ہو جائے، جو آپ سے محبت کرتا ہے وہ بھی یہی کہہ رہا تھا۔ میں اپنے کمرے میں آرام کرنے جا رہا ہوں، ڈسٹرب مت کیجیے گا۔ 13 سال پہلے وہ اسپند اور منزہ کا اکلوتا بیٹا تھا، بہت لاڈلا، بہت پیارا، سونے کا چمچ منہ میں لے کر پیدا ہونے والا بچہ۔ اس کی زندگی کی مشکلات تب شروع ہوئی تھی جب اس کی ماں کی عزت لوٹی گئی تھی۔ وہ اندھیری رات تھی، اسپند گھر نہیں تھے، اس لیے منزہ کے ساتھ وہ سو گیا تھا، ورنہ اس کا کمرہ الگ تھا۔ رات کا پچھلا پہر تھا جب وہ اٹھ کر واش روم گیا تھا اور پیچھے سے کوئی اندر آیا تھا اور اس کی ماں کی آواز بلند ہوئی اور اس نے دیکھا تو وہ حمید تھا، پاس پڑا اوزار اٹھا کے مارنے لگا تھا کہ وہ آگے بڑھا، اس سے پہلے کہ حمید نے اسے شیشے کی بوتل دے ماری جس سے وہ بے ہوش ہو گیا۔ کچھ دن کے بعد خبر سنی کہ وہ بھائی کے عہدے پر فوج سرفراز ہونے والا ہے اور اس خبر سے اس کے ماں باپ میں لڑائیاں ہونے لگی۔ وقت گزرا تو 9 ماہ میں اس ننھی سی گڑیا نے جنم لیا جس کا نام انزش رکھ گیا تھا۔ انزش اس سے کئی سال چھوٹی تھی۔ منزہ نے اسے اپنے آغوش میں لے لیا تو اس کا باپ اس کی ماں سے نفرت کرنے لگا۔ اسی ٹینشن میں سن کا کاروبار ختم ہونے لگا تھا اور ایک دن وہ اپنے اسکول کا کام کر رہا تھا جب اسپند اس کے کمرے میں آیا اور اس کا ہاتھ میں ساری فائل سی۔ یہ ہماری زمین، ہماری فیکٹری کے کاغذات ہیں، اس کی حفاظت تم نے کرنے ہیں، یہ اصلی کاغذات ہیں۔ اس بات کو وہاں سے گزرتے ہوئے ایک شخص نے سنا تھا اور اس نے اپنے پلان میں رد و بدل کیا اور اگلے 2 دن میں کے اندر اسپند کی موت ہوگی۔ یہاں اسپند کی موت ہوئی، وہاں منزہ اس صدمے سے چل بسی۔ یہ کوئی نہیں جانتا تھا کہ منزہ قدرتی موت مری ہے یا نہیں۔ کچھ دن کے بعد ننھی پری انزش بھی حلقہ کی کسی جا ملی تھی۔ اسپند کو قتل کرتے وقت ایک ویڈیو بنائی گئی تھی جس میں حمید نے چاقو سے اسپند پہ حملہ کیا تھا اور اس میں شکل واضح نہیں تھی لیکن حلیہ اسی کا تھا۔ یہ ویڈیو منظر عام پر آئی تو حمید کو گرفتار کیا گیا۔ زندگی کا رخ بدل گیا تھا چونکہ حمید اب بڑے لوگوں میں شمار ہوتا تھا اور اثر رسوخ کچھ ہی ماہ میں رہا۔ اسام جانتا تھا 13 سال پہلے حمید کی زبانی۔ وہ خود نہیں جانتا تھا کہ یہ قتل کس نے کیا تھا، یہ کس کی دشمنی کے بھینٹ چڑھ رہا تھا۔ اس سب واقعات کے بعد اسپند کا وکیل حمید کے پاس آیا جس میں وصیت نامہ تھا کہ اسام کم عمر تھا اس لیے وہ تمام جائیداد اس کے نام نہیں ہو سکتی، وہ جائیداد حمید کے نام کی گئی، ایک شرط پہ کہ اشو کی 18 سال ہوتے ہی وہ تمام جائیداد خود بخود اس کی ہو جائے گی۔ یہاں ایک اور حکم تھا اس کے باس کا، اسپند شیخ کا، جس میں یہ کہا گیا تھا کہ اشو کا نکاح ابھی اسام سے کیا جائے گا اور یہ تمام جائیداد اپنے حقدار تک ایسے پہنچیں گی۔ جب یہ نکاح کی بات اسام کی گئی تو اس نے صاف انکار کر دیا، وہ اس چھوٹی سی بچی سے ہرگز نکاح نہیں کرے گا۔ وہاں پہ حمید نے اسے پیسوں کے عوض بھیجا تھا، منتیں ترلے کیے تاکہ وہ اس کے سامنے مجبور ظاہر ہو اور اسام کو موقع ملے بدلہ لینے کا اور اس سے نکاح۔ 13 سال پہلے اسام اس کے گھر سے نکل گیا کیونکہ اسپند نے اس کے لیے ایک لیٹر چھوڑا تھا جسے اس کے باپ اور اس کی ماں کو قتل کیا گیا تھا۔ ویسے اس کی جان کو خطرہ تھا اور اس نے 3 سال دربدری میں محنت مزدوری کر کے گزارے اور پھر دوبارہ تعلیم شروع کی۔ وہ بہت قابل اور ذہین تھا اور اس کی زندگی ایسی تھی جیسے کہ کسی پیر کی ہوتی ہے۔ وہ اس کام میں تو سب کو ہوتا تھا لیکن اپنے مطلب کے لیے اس نے اسی کو غنیمت جانا اور 13 سال بعد جب وہ 25 سال کا ہوا وہ واپس اسی جگہ آیا جہاں سے نکلا تھا۔ 5 سال میں اس نے اپنا کاروبار سیٹ کیا اور اپنا گھر جہاں اس کے ماں باپ ہوتے تھے اسے سٹے کیا اور اس کا نقشہ ہی بدل دیا۔ ان 5 سالوں میں اس نے تمام لوگوں کے ہر دن کا پتہ لگایا، ان کی زندگی کیسی تھی، کیسے ہیں، کیا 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 اس نے کھویا، کیا کیا پایا اور پھر دوبارہ حمید کی زندگی میں آیا اپنی بیوی کو لینے، اشو اسام کو اپنا بنانے کے لیے، کیونکہ وہ جانتا تھا اگر وہ اس کی ہوگی تو اسی کی ہے۔ آپ کے کزنز کی انگیجمنٹ ہو رہی ہے۔ وہ کمرے میں آیا تو اشو ناول پڑھ رہی تھی، متوجہ کرنے کے لیے بات کی بنائی۔ کون سی؟ بے دھیانی میں ایک نظر اسے دیکھا۔ کون سی نہیں کون سے؟ اس کے ہاتھ سے ناول لے کر سائڈ پہ رکھا۔ میں پڑھ رہی تھی، بیچ پیج گم ہو گیا۔ ایسے بند کرتے دیکھ کر وہ ہنسی ہوئی تھی۔ کچھ نہیں ہوتا، دوبارہ مل جائے گا۔ کپ فولڈ کرتے ہوئے اس کے پاس بیٹھا تھا، اسے گھور کے دیکھتے ہوئے دیکھ رہی تھی۔ مبیر کی منگنی ہو رہی ہے، اس کی آنکھوں میں دیکھتے ہوئے کہا جیسے وہ کچھ جاننا چاہ رہا ہو۔ کس کی؟ ایک لمحے کے لیے اشو سمجھ نہیں پائی اس نے کیا کہا ہے۔ مابیر، اس کا رنگ پھک ہوا۔ جی ماہر اسے مسلسل دیکھ رہا تھا اور چہرہ پھک۔ آپ کو اس سے محبت ہے؟ جانے کیا سوچ کے اچانک پوچھ دیا۔ نہیں، بالکل بھی نہیں۔ اسے لگا کہ اس نے سچ بول دیا تو ساری زندگی کے لیے اسام کی نظروں سے گر جائے گی۔ تو پھر ہم لوگ کل چلیں گے، ٹھیک ہے؟ اس کا ہاتھ پکڑا جو سرد پڑ رہا تھا۔ اسے اچھا لگا کہ اشو نے انکار کیا، بے شک جھوٹ تھا لیکن اس کا دل مطمئن تھا۔ میں چینج کر لوں پھر کھانا کھاتے ہیں۔ ہاتھ تھپاتے ہوئے اس کے پاس سے اٹھ گیا تھا۔ پیچھے کتنی دیر اشو ساکت بیٹھی رہی اور عزت سے نے سچ کہا تھا کہ مابیر اس سے محبت نہیں کرتا، پھر وہ کیوں اس کے لیے اتنا پاگل ہو رہی تھی؟
مجھے بھی نہیں تھی محبت، کسی سے بھی نہیں تھی۔ چلیں ابھی وہ اٹھی، کھا لیں، مجھے بھوک نہیں ہے، میں اکیلا بیٹھ کے کھاؤں گا۔ اسے زبردستی اٹھایا۔ اشو پیج فولڈ کرتے ہوئے اس کے ساتھ آ گئی اور پہلے کھانے کے ٹیبل لگا ہوا تھا۔ منہ کیوں پھلا ہوا ہے؟ کل انجوائے کرنا ہے نا؟ اچھا ہے نا، ماما بابا سے مل لیں گی۔ مجھے نہیں جانا، ایک دم سے کہا۔ جانا تو پڑے گا، نوالا لیتے گھرا۔ ضروری ہے کیا؟ کیا وہ لوگ ہمارے ریسیپشن پہ آئے تھے؟ شکوہ کیا۔ وہ معابیر کا سامنا نہیں کرنا چاہتی تھی۔ تو ہم ان جیسے ہی ہیں نا۔ کبھی بھی اشو اسے باپ سے نہ ملنے دیتا، لیکن یہ وہ ضرور چاہتا تھا کہ معابیر دیکھے کہ اشو اس کے بغیر کتنی خوشی ہے۔ اسے جیلسی بھی کیسے کہہ سکتے ہیں۔ میں کیا کروں گی وہاں جا کے؟ میرا دل نہیں کرتا جانے کا، یہاں خوش ہوں میں۔ تو وہاں سب کو بتائیں گے نا کہ ہم یہاں خوش ہیں۔ ساتھ ساتھ وہ کھانا بھی کھا رہے تھے۔ نہیں، مجھے نہیں جانا، وہاں بور ہوں گی۔ حالانکہ عزت کے ہوتے ہوئے بھی وہ کبھی بور نہیں ہو سکتی۔ اب کے بارے اسام نے کچھ کہا، بس خاموشی سے کھانا کھاتا رہا۔ پھر ہم لوگ نہیں جا رہے نا؟ کمرے میں واپس آتے اشو نے دوبارہ کنفرم کیا۔ جا رہے ہیں۔ ہم کیا کریں گے وہاں؟ ڈانس؟ وہ عاجز آیا۔ مجھے نہیں آتا۔ پاؤں پٹکتے ہوئے پاس سے گزری۔ اسام نے کلائی پکڑتے اپنے حصار میں لیا اور اشو کا دل دھک گیا۔ میں سکھا دوں گا۔ کندھے پہ تھوڑی ٹکائی۔ آپ کو آتا ہے؟ اشو کی پشت اس کے سینے سے لگی تھی۔ ہاں تھوڑا بہت۔ مجھے تھوڑا بھی نہیں آتا۔ نقص مساتے الگ ہونا چاہتا۔ میں آپ کو اکیلے ایسے اپنے قریب کروں گا، حصار کو مضبوط کرتے ہوئے گویا ہوا۔ میں آپ کی گردن پہ بائٹ کروں گا۔ پھر جھک کر گردن پہ ہونٹ رکھے اور آنکھیں کھول کے اسے سن رہی تھی اور اس کے لمس سے اس کا پورا وجود سرد ہوا تھا۔ پھر کندھے پہ سر رکھا اور پھر آنکھ دباتے ہوئے اسے سمیٹنے پر مجبور کر دیا۔ پھر گھما کے اپنا رخ آپ کا رخ اپنی طرف موڑوں گا، اسے گھماتے ہوئے سامنے کیا اور پھر جھٹکے سے اس کے سر کو پیچھے گرایا۔ آپ کے شہرک پہ ایک بوسہ دوں گا اور جھک کر اس کی شہرک پہ ہونٹ رکھے اور اشو کا رخ تک کانپ گئی تھی۔ چپ، آگے کچھ نہیں۔ تیزی سے وہ سیدھی ہوئی تھی۔ پھر کندھے سے بلاؤز کا تیزی سے اس کے ہونٹوں پر ہاتھ رکھا تھا اور بس کانپتا ہاتھ اس کے ہونٹوں سے ٹکرایا۔ وہ وعدہ کہ وہ بے شرمی کی حد ہی نہ کر دے۔ ڈانس سکھا رہا ہوں۔ پرتپش نگاہوں سے سرخ ہوتی ہوئی اس لڑکی کو دیکھا جو بس گرنے والی تھی۔ نہیں، یہ ڈانس نہیں ہے، اسے پیچھے کرتے ہوئے الگ ہوئی تھی۔ اور کیا ہے؟ وہ ہنوز اسے اپنی نظروں میں رکھے ہوئے مجھے نہیں پتا۔ وہ لرزتی ہوئی پلکیں اسے گھورنا چاہا تھا لیکن اس کی بےباک نظروں سے اگلے ہی لمحے واپس گرانے پر مجبور کر دی۔ اوف، یہ پلکوں کا چلمن، وہ بوجھ جان بوجھ کر اسے تنگ کرا تھا اور اشو جان بچاتے ہوئے ڈریسنگ روم میں گھس گیا۔ اسام نے وہ مشکل اپنا کہہ کر روکا۔ اگلے دن وہ اسام کے ساتھ فنکشن میں آئی۔ سبھی انہیں دیکھ رہے تھے۔ ماما اور بابا سے ملاقات نہیں ہوئی تھی۔ اسام ایک طرف بیٹھا تھا کچھ بزنس فرینڈز جاننے والوں کے ساتھ اور عزت کافی دیر ایک ساتھ بیٹھی رہی تھی۔ پھر پلوشے اسے ساتھ لے گی تو اشو بھی اکیلی ہوگی۔ شاید ماما کو نہیں بلایا، ریزی بھی نہیں ہے۔ ایسے ہی خیالوں میں چلتے ہوئے اسے زمین پہ پڑا کچھ ملا۔ وہ تصویر تھی، اٹھا کر دیکھی تو معابیر کی تھی۔ ایک لمحے کے لیے پھر سے دل بے قابو ہوا۔ ابھی وہ دیکھ رہی تھی جب اسے لگا کہ کوئی آ رہا ہے۔ تیزی سے تصویر آستین میں چھپا لی اور وہاں سے نکلی۔ وہ رونا چاہتی تھی، ایک بار پھر سے وہ محبت اپنے وجود سے نکالنا چاہتی تھی جو اس کے اندر سے معابیر کے نام سے جڑ دھڑکتی تھی۔ آپ حلق تر کرتے ہوئے اس کا چہرہ شرمندگی سے سرخ ہوا تھا۔ آپ یہاں کیسے؟ وہ جو سب رعنائیوں سے جان چھڑاتے چپکے سے میکسی کو ایک طرف پکڑے لان کی پچھلی طرف آئی تھی کہ کندرے اندھیرے کی وجہ سے یہ جگہ ویران تھی اور کسی کو نظر نہ آتی۔ میں دیکھنے آیا تھا کہ وہ جو عین اس کے سامنے کھڑا ہاتھ باندھتے اس کے چہرے پہ آتے جاتے خوف اور پریشانی کے رنگوں کو دیکھ کے ذرا آگے کو کیا دیکھنے۔ خوف کی مکمل کھلی آنکھوں سے ہلکی سرخی اترنے لگی۔ آنکھوں کے قریب سے بال ہٹانے کے لیے اس کے بازو کو حرکت دی تو آستین سے کچھ زمین پر گرا تھا جو اس کو دیکھ کے بولا۔ پیچھے رکا کہ آپ جہاں کیا چرا کے لے کے جا رہی ہیں؟ کپکپاتی پلکوں کو دیکھتے ہوئے اس نے بات بدلی کہ اشو جو سانس روکے اس کے الفاظ کی منتظر تھی ایک دم سے ریلیکس ہوئی۔ کچھ نہیں، کچھ بھی تو نہیں۔ گہرے سبز رنگ کی میکسی دونوں ہاتھوں سے پکڑ کے ذرا سا اوپر کیا تھا اور جو زمین پہ لگ رہی تھی۔ میں بھلا کیا چراؤں گی؟ جن کی آنکھوں میں کچھ لمحے پہلے خوف تھا وہاں اب کوئی سکون۔ ایک بار پھر بسیرا کیا، ہاتھوں کی انگلیوں کو مروڑتے ہوئے ایک دم پیچھے ہوئی اور تیزی سے رخ بدلتے ہوئے وہاں سے موجود رنگ برنگے لوگوں میں گم ہوگی۔ پیچھے کھڑے اس معابیر نے اسے جاتے پھر اوجھل ہوتے دیکھا اور سر جھٹکتے ایک نظر زمین پہ گری چیز کو دیکھا۔ وہ تصویر تھی۔ نیچے جھک کے اٹھایا جو زمین پہ الٹی پڑی تھی۔ اسے گھما کر دیکھا تو معابیر کی آنکھیں کھلی کی کھلی رہ گئی تھی اور سر جھٹک کر رہ گیا۔ اشو تصویر دیکھتے دیکھتے وہ سکتے میں آیا تھا۔ دوسری طرف اشو گہری سانس لیتے اپنی آستین گھنگال رہی تھی۔ مطلوبہ چیز نہ پا کر اس کا دل لرز گیا تھا۔ کیا وہ آج اپنا سامان کھو دینے والی تھی یا وہ انا یا شاید بھرم، وہ جو اتنے دنوں سے اپنے اوپر چڑھائے ایسے پھرتی تھی جیسے وہاں رہنے والوں میں سب سے زیادہ لا تعلق اور خوش ایک وہی تھی۔ حالانکہ وہ تصویر اس کے پاس بس کچھ لمحوں کے لیے آئی تھی۔ پیچھے کھڑے ایک اور شخص وہ سارا منظر دیکھا تھا، مٹھیاں پیچھے جیسے اس نے خود پہ کنٹرول کیا تھا۔
وہ تصویر ہاتھ میں لیے بیٹھا تھا اور رات کے 2 بج رہے تھے۔ فنکشن کے بعد وہ سب کچھ سمیٹنے میں کافی وقت لگ گیا تھا۔ ابھی قبر میں آتے اس نے تصویر جیب سے نکالی۔ اگر یہ اشو کے پاس تھی تو کس وجہ سے؟ وہ تو اس سے محبت کرتی ہی نہیں تھی، تو پھر یہ اس کے پاس کیوں تھی؟ پرسوچ نگاہوں سے تصویر کو دیکھا۔ عزت سے بات کرنی پڑے گی کیونکہ اب وہی سچ بتا سکتی تھی۔ پھر وہ صبح پہلی فرصت سے عزت کے پاس آیا اور ابھی اٹھی تھی۔ اسے کمرے میں دیکھ کر حیران ہوئی تھی۔ بھائی آپ خیریت تو ہے؟ خیریت تو اب تم ہی بتاؤ گی۔ اب اس کے تیور بتا رہے تھے کہ اگر کوئی گڑبڑ ہوئی تو اچھا نہیں ہوگا۔ ایک بات بتاؤ اور سچ سچ بتانا۔ جی پوچھیں۔ اسے لگا کہ کوئی نارمل بات ہوگی۔ اشو انٹرسٹڈ تھی مجھ میں؟ دو ٹوک انداز میں۔ نو نہیں، آپ کو بھائی، میں نے کہا سچ کہنا، جھوٹ نہیں۔ اس کے چہرے کی گھبراہٹ بتا رہی تھی کہ وہ جھوٹ بول رہی ہے۔ جی وہ آپ میں انٹرسٹڈ تھی، آنکھیں بند کرتے ہوئے سچ بول دیا تھا۔ اور تم نے اپنی دوست اور بھائی کی زندگی برباد کر دی۔ وہ خوش ہے وہاں؟ وہ تیزی سے بولی۔ میں خوش ہوں وہ یہاں۔ اسی تیزی سے ماہر نے کہا تھا۔ میری بہن تھی تم اور تم نے جھوٹ بولا۔ ماں تو ماں تھی، بہن نے بھی ویسے ہی کیا، آخر کیوں؟ اور سر تھام کے پاس بیٹھ گئی تھی۔ بھائی اس میں آپ لوگوں کی بھلائی تھی۔ مورے نے دیکھا نہیں وہ کیسے اس کے ساتھ دشمنی پہ اتری ہوئی تھی اور زندگی برباد کر دیتی۔ وہاں کون سا آباد ہے اور تمہیں کس نے حق دیا تھا وہاں خوش ہے؟ آپ بھی تو بینش کے ساتھ خوش رہیں گے۔ بہت شکریہ یہ عزت، تم نے ہماری خوشیوں کا خیال رکھا۔ بہت خوش تھا، بہت خوش تھا۔ اس وقت ماں بھی ٹوٹا ہوا تھا اور مان اور دل۔ اگر عزت سچ بول دیتی تو آج حالات کچھ اور ہوتے، اور عزت جو ان دونوں کو الگ کرنے کی بڑی وجہ بنی تھی، اب اس کی اور ریزی کی باری تھی۔ قسمت ان کا ساتھ دیتی یا عزت کا کردار ادا کرتی۔ فنکشن میں اب پیچھے لان میں کیا کرنے گئی تھی؟ ابھی وہ فریش ہو کے آیا تھا۔ اشو چینج کر کے سونے کے لیے لیٹ چکی تھی۔ پتہ نہیں، جب سے واپس آئی تھی تب سے ہی موڈ خراب تھا۔ مجھے پتہ ہے، ایک کٹیلی نگاہ اس کے وجود پر ڈالی۔ کو کیا مطلب؟ کیا پتہ ہے؟ مجھے کمفرٹ ٹھیک کر رہی تھی، رکی۔ میں نے وہاں آپ کو مابیر کو ایک ساتھ دیکھا تھا۔ وہ آپ کے اتنے قریب کیا کر رہا تھا؟ اس کی آواز میں ایک عجیب سی اجنبیت تھی جو اشو کے خوفزدہ کر رہی تھی۔ کچھ نہیں۔ اسے سمجھ نہیں آیا کیا جواب دے۔ کچھ تو کیا ہے، سچ بتا دیں۔ کچھ نہیں کہوں گا۔ برش ڈریسنگ ٹیبل پر رکھتے ہوئے اسے دیکھا۔ میں وہاں رونے گئی تھی مابیر، وہاں۔ بھائی لگائیں ساتھ سرد لہجہ۔ جی بھائی۔ اس کی اٹکی ٹکی کیوں اس کے ساتھ سامنے آ کر بیٹھا تھا؟ پورا فکرہ دوبارہ دہرائیں۔ کمفرٹ سائڈ پر کیا تھا، اور ویسے تو آپ مجھے ہی۔ وہ مابیر بھائی میرے پیچھے آ گئے تھے اور کہا کہ یہاں کیا کر رہی ہو؟ تو آپ نے کیا کہا؟ وہ اسے نظروں میں لیے ہوئے تھا جو آہستہ سے دور سرک رہی تھی۔ میں نے کہا ویسے ہی آئی ہوں، ایسی کوئی بات نہیں ہے جو آپ سمجھ رہے ہیں۔ گڈ گرل۔ ویسے یہ تو بتا، رونا کیوں نہیں آ رہا؟ پھر کیا ہوا؟ میں چلی گئی ٹھیک، لیکن آپ کچھ گرا کے گئی تھی؟ اب وہ نارمل انداز میں پوچھ رہا ہے۔ نہیں تو اشو ٹھٹکی۔ ہاں تو کیونکہ میں نے خود دیکھا تھا مابیر بھائی کو نیچے سے کچھ اٹھاتے ہوئے۔ اس نے خود ہی ماہر بھائی کو کہا تھا۔ ماما مجھے کیا پتا کیا اٹھایا؟ وہ تصویر تھی جو آپ کی آستین سے نکلی تھی۔ اسام نے اسے بازو سے پکڑتے اپنے سامنے کیا۔ نہیں، آپ کو غلط فہمی ہوگی۔ وہ مابیر کی تصویر تھی۔ اس کی آنکھوں میں آنکھیں ڈالے اشو پلکیں چپکانا بھول چکی تھی۔ وہ بری طرح پھنسی تھی۔ کاش وہ تصویر نہ اٹھاتی اور دونوں طرف سے اسے ہی نقصان ہوا تھا۔ وہ مجھے نیچے سے پڑی ہوئی ملی تھی، آپ نے اٹھا لی۔ اسے جھٹکے سے چھوڑا، اس لیے کہ لے کے گیا تھا آپ کو وہ وہاں۔ میں نے کہا تھا نہیں جانا، آپ نہیں زبردستی لے کے گئے تھے۔ اس کا سر جھکا ہوا تھا۔ منہ بند رکھیں، میں اس لیے نہیں لے کے گیا تھا۔ کیا وہاں اپنا ایکس؟ اس کے الفاظ پہ اشو نے بے یقینی سے پلکیں اٹھا کے دیکھا۔ آئندہ غلطی سے بھی نہیں لے کے جاؤں گا۔ وہ ذرا سا بھی شرمندہ نہیں ہوا تھا۔ اشو نے اس کے نیچے سے کمفرٹ دبایا اور کھینچا۔ سر تک تان کے لیٹ گئی تھی۔ مطلب اب مجھے بھی بات مت کرنا۔ کچھ دیر تو وہ اسام کو ایسے ہی دیکھتا رہا، پھر اٹھ کے اسٹڈی میں چلا گیا۔ اس نے بھی ضروری نہیں سمجھا تھا اسے منانا، اور اشو انتظار میں تھی کہ شاید غلطی کا احساس ہو جائے۔ میں بابا سے نفرت کرتی ہوں، میں ان سے شدید نفرت کرتی ہوں۔ میرے پیارے بابا نہیں ہیں، وہ کبھی مجھ سے پیار نہیں کرتے۔ ساری زندگی انہوں نے میرے ساتھ پیار کا ڈرامہ کیا۔ شاید وہ رو رہی تھی۔ وہ ریزی سے محبت کرتے ہیں کیونکہ وہ بیٹا تھا۔ آڈیو سنتے اس کے دل کو کچھ ہوا تھا۔ ایسے کیسے بتاتے اب وہ ان سے اتنی ہی محبت کرتے ہیں؟ مجھے ڈانٹتے تھے، انہوں نے کبھی میری کوئی خواہش پوری نہیں کی۔ آپ کو پتہ ہے، اس کی اونچی آواز ہونے لگی تھی۔ وہ ہمیشہ مجھے کہتے تھے کہ وہ مجھ سے ہچکی بندی بیٹیاں تو بابا کی جان ہوتی ہیں نا۔ وہ مجھے جان کہتے تھے۔ وہ رو رہے تھے۔ اسے بتانا چاہیے تھا کہ اب بھی اس میں ان کی جان تھی۔ کہتے تھے کہ ان کے دل کا ٹکڑا ہوں، اب بھی ہوں۔ بے بسی سے ہونٹ پھڑپڑائے تھے وہ۔ اسام کو کیسے بتاتے کہ وہ بے قصور ہے؟ ان کو سزا دینے کے لیے ان کی بیٹی کو استعمال نہ کرے۔ دل کو کوئی ایسے بیچتا ہے؟ نہیں۔ حمید صاحب بہت ہی پریشانی۔ دل نکال دیں تو بندہ مر جاتا ہے نا؟ نکال دیں تو مر جاتا ہے نا بندہ، تو زندہ کیوں تھے؟ وہ مر جاتے۔ میری جان ہے ان میں یار، وہ کیسے مجھے مار سکتے تھے؟ آپ جھوٹ بول رہے ہیں۔
آپ نے زبردستی خریدا ہوگا۔ آڈیو کو ایڈٹ کیا گیا تھا۔ میں نے بابا سے خود سنا تھا کہ وہ کیا سنا تھا آپ نے؟ اسام کی آواز آئی۔ بابا کسی سے کہہ رہے تھے کہ انہوں نے مجھے آپ کو سیل کر دیا۔ آڈیو بند ہو گئی تھی۔ ایک بار پھر پھوٹ پھوٹ کے رو دیے۔ ویڈیو کے بعد یہ آڈیو آئی تھی جو انہیں ان نون نمبر سے موصول ہوئی تھی۔ آج 13 سال پہلے اسام کو کیے گئے 2 ماہ ہو گئے تھے۔ وہ فیکٹری اور گھر سب کچھ حمید صاحب کے نام پہ تھے اور جو کہ اشو کے 18 سال ہوتے اس کے نام ہو جانے تھے۔ اسد صاحب کے بزنس کو حمید نے بہت مشکل دوبارہ کھڑا کیا تھا۔ ابھی وہ مکمل سیٹل ہی نہیں تھا کہ جب علی ایک ڈیمانڈ لے کے اس کے پاس آیا تھا۔ اس کی بیوی کی وفات ہو چکی تھی۔ 16 سالہ بیٹی کا باپ اسے سنبھال نہیں پا رہا تھا چونکہ ابھی تک گارڈ کے عہدے پر ہی فائز تھا اور اس کے سارے پلان پہ پانی پھر گیا تھا جب تک اسے پتہ چلا تھا کہ جائیداد اسام کے نہیں حمید کے نام ہوئی تھی۔ سب کچھ ہاتھ سے نکل گیا تھا۔ پھر اس نے ایک نیا پتہ تیار کیا تھا جو کہ اس کی بیٹی کی صورت میں تھا۔ بقول اس کے جوان بیٹی کی پرورش اور اس کی غربت میں نہیں کر سکتا تھا، اس لیے وہ چاہتا تھا کہ حمید کے وہ گھر آ کے اپنی زندگی گزارے۔ چونکہ اس کی اپنی ایک اور بیٹی بھی تھی، اس کی مشکلات نہیں ہوں گی، لیکن یہاں حمید نے ایک اور بات ماننے سے صاف انکار کر دیا کیونکہ وہ نہیں چاہتا تھا کہ اس کی بیوی اور اس کے درمیان کوئی جھگڑا ہو۔ یقیناً وہ اسے نہیں رکھے گی۔ کوئی بھی عورت نامحرم عورت کو اپنے شوہر کے گھر رکھنا پسند نہیں کرتی۔ یوں اس سے حویلی کی ذمہ داری دانیہ کو سونپ دی گئی تھی۔ 8 سال بعد اسام کی واپسی اس حویلی میں ہوئی تھی تو اسے ویلکم کرنے کے لیے دانیہ وہاں موجود تھی۔ پہلے تو اسام کو ایک آنکھ نہیں بھائی، پھر ہمدردانہ طور پر رکھ لیا۔ وہاں ایک ملازمہ تھی، 40 سال 45 سال کی حالت ابتر تھی۔ جیسے اسام دوبارہ لوٹ آیا۔ آج اشوک کے پاس چلتے ہیں۔ آڈیو سننے کے بعد اس کا دل مچل رہا تھا کہ اس سے ملنے کے لیے وہ نوٹ بھی اٹھا لیا تھا جس کی وجہ سے آپ دل کے مریض بنے تھے۔ انہیں بھی ابھی اس پہ غصہ تھا۔ دراصل اسے اپنے باپ پہ غصہ تھا۔ کمی تو اس کی طبیعت میں رہ گئی تھی جو ان کی بیٹی اتنی باغی ہو گئی تھی۔ حالانکہ انہوں نے پوری نظر رکھی تھی اس پہ، ہر قسم کی ہر چیز پہ، اس کا لیپ ٹاپ کا موبائل۔ ایک عمر تک اسے ناول بھی پڑھنے نہیں دیتی تھی تاکہ ان لڑکیوں کا دماغ خراب ہوتا ہے۔ وہ تو بچی تھی، تم بھی بچی بن جاؤ۔ عائشہ کو گرا، ٹھیک ہے شام کو چلیں گے۔ پتہ نہیں کیا سوچ کے وہ راضی ہوئی تھی۔